सारे ठीक ठाक हो? खुश हो? ज्ञान किसा लागे है? बढ़िया लागे है? अच्छा। ज्यूकर आज आप आ रहे हो इस सत्संग में, न्यू म्हारे भी पड़ोस में सत्संग होया था, हैं? तो थारी ए ढाल मैं भी सुणन लाग री थी। तो इस ज्ञान तै पहले देखो मेरा जीवन किसा था। इस ज्ञान तै पहले मैं बहुत, मतलब, दुखी थी। दुखी किसी थी, शरीर में भी बीमारी थी और ज्यूकर जीण नै भी जी नहीं करै था। कुछ पारिवारिक समस्या, कुछ ला लो, इसा जीवन हो रहा था कि रोज न्यू कहा करती परमात्मा नै, हे परमात्मा, तू कितै हो तो मन्नै ठा ले, मन्नै तो कती नहीं जीणा, मेरा जी ए नहीं करता इस दुनिया में जीण का। हैं? तो ज्यूकर आज तम आ रहे हो सत्संग सुणन, न्यू म्हारे पड़ोस में भी सत्संग होया था, तो मैं सुणन गई, तो उस टाइम मेरे तो शरीर में इसा चांदणा होणा शुरू हो गया, अक मन्नै तो कती जो चाहिए था वो ए मिल गया। भगवान का सच्चा ज्ञान यो ए है, हैं? और तो ये ज्यूकर दीदी, ये माता सारी सुणाण आ रही थी। मन्नै तो कती शुरू में ज्यूकर दादी नै बताई, अक सारे इधर उधर मत लखाइयो, सारे ध्यान तै सुणियो यो ज्ञान, हैं? और तो चाहे कोई कितोड़ा लखा, पर मन्नै एक भी बात मेरे धोरे कै नहीं जाण दी, मन्नै सारी अपने भीतर में धारण करी, हैं? आखिरी में फेर सुणाते सुणाते सारे न्यू कही, वा माता हाथ ठाओ जो भाई एक हफ्ते का कोर्स हो है, एक हफ्ते का कोर्स लेंगे। मन्नै सब तै पहले हाथ ठाया, वा मैं जरूर लूंगी और कोई लो चाहे ना लो। उनमें 30-35 माताएं नै हाथ ठाया। तै यो ज्ञान सुणते सुणते ला लो सब नै, 30-35 माताएं नै 15-20 दिन ताईं यो हम बड़म्बे के हैं, गाम की गाम में 15-20 दिन ताईं आए ये सुणाण आले। सुणते सुणते ज्यूकर पहले मेरा जीवन किसा था, इब सत्संग में तम आ रही हो, मैं एक काम करया करती और जब एक खाट में इतनी, मतलब, बीमार थी, एक काम म्हारा घणा, जमींदारे का तो काम 10-15 किल्ले, और भैंस वैंस भी खूब, दो बेटी थी, वे ब्याह दी थी, बाहर का कुण करणा, काम तो मन्नै ही करणा पड़े घर का तो। पर मेरा जीवन इसा था भाई, रोज जाता डॉक्टरां कै ले जाणी पड़या करती, हैं, और काम करे बिना तो सध्या नहीं करती, पर बाकी मेरी रुचि नहीं रह रही थी कोई भी काम में। यू जिस दिन तै मन्नै यो ज्ञान सुण्या, मन्नै नहीं बेरा मेरी वा बीमारी कित गई। मतलब आगले दिन म्हारे ताईं 12 बजे का टाइम दिया था, कल 12 बजे आड़ै जित सत्संग होया, आड़ै इकट्ठे हो जाइयो। मैं सब तै पहले नहा धो कै कर, उस दिन बेरा नहीं मेरा तो कितना ताकत आई, मैं तो 11 बजे तै ही हो गया मेरा तो सारा घर का काम। मैं तो 12 बजे सब तै पहले जा बैठी, 11:45 बजे जाकै दरी दारी बिछा ली, कुर्सी कारसी घाल दी, न्यू बाट देखूं सुणाणियां की, ज्यूकर भगवान की बाट देख्या करें। देखो वो दिन अर आज है, चाहे ज्यूकर ये शरीर की तकलीफ जो हमने कर्म कर राखे, वो कर्म भोग तो चुकतू करणे ही हैं। बाकी मन्नै कदे भी यो परमात्मा का ज्ञान आज ताईं 1 घंटे की तो मुरली होया करे, मुरली क्लास होया करे, ना तो मन्नै कदे वा मिस करी है, ना दीदी नै, ज्यूकर जो भगवान नै ये निमित्त आत्माएं बणा रखी हैं, ना कदे भी मन्नै इनकी श्रीमत का उल्लंघन करया है। भगवान नै इसी मौज कर दी म्हारै तै, सब क्याहें के तै ठाठ हो रहे हैं। अर ना तो जो रुपया था, खूब रुपया था, जिन्नै ले दे रहे थे, वो रुक रहा था। घर में भी ज्यूकर 15 किल्ल्यां में ईख खड़्या था। घर का जो कमाऊ पूत कह्या करें, ऊका आपा के कहो है, मैं तो ना जाऊं खेत में, मैं बड़ा चाला होया। जिस चीज के सहारे घर चालै है, अर यो खेत में नहीं जागा, तो गुजारा क्यूकर होगा? बेटी ब्याह दी, ब्याह पाछै बेटी तो दूणा खर्चा और हो ज्या है के न्यू है, खर्चा बंद हो ज्या है। फेर देखो, मन्नै कहण की जरूरत नहीं, ज्यूकर अब परमात्मा का यो ज्ञान सुणती गई, 10-11 दिन होए थे सुणती नै, अपने आप ज्यूकर मेरे तै 1 घंटे पहले न्यू कही, मेरी रोटी बना दे, आज मैं मजदूरां नै लेके खेत में जाऊंगा और अपने आप ट्रैक्टर, मन्नै नी कही तू जा के ना जा खेत में। वो भगवान की एक कमाल है या, हैं? अपने आप ले गया बिहारियां नै ईख छुलवाण ताईं, खूब आज ताईं कती कोई मतलब नी क्या है का। देखो, जो हमने कर्म कर रखे वो तो हमने भुगतने पड़ेंगे, पर यो ज्ञान के है? यो ज्ञान है एक समझ। इस तै हमने घर भी चलाणा आ जा है, अर ज्यूकर बोलणा चालणा भी आ जा है, क्यूकर व्यवहार करणा है। ये परमात्मा हमने पूरी नॉलेज न्यू दे दे है कि यो ज्यूकर पहले न्यू बता देगा, यो आदमी भाई व्यवहार इसा है, अर हमने हरेक दुख तै बचा लेगा। जड़ै है ना तलवार लागती होगी अर तो सुई तै काम चला ली है। हम उसकी याद में रवांगे, परमात्मा की में उसका ज्ञान सुणांगे, तो वो म्हारी पालना कति बढ़िया ढंग तै करै है। ज्यूकर म्हारे में जो कष्ट दुख आवेंगे, उननै भी सहन करण की हमनै ताकत दे है यो ज्ञान। ज्यूकर न्यू तो बेरा ए है भाई, जो हमनै कर रखे हैं पहले, वो तो भुगतने तो पड़ेंगे, पर ज्ञान तै पहले जो रो रो के जिंदगी हम काटां थे, ये वाह वाह करके काट ल्यां। हाँ, दुख आवे हैं, न्यू नी कहती कि भाई दुख ना आते, दुख तो आवेंगे। इब जिस आत्मा नै हम दुखी करके आ रहे हैं, चाहे पाछले जन्म में कर रहे हैं, चाहे इस जन्म में कर रहे हैं, तो वह बदला तो म्हारे तै लेंगी, हैं? न्यू थोड़ी है कि वो हमने छोड़ देंगी। पर इस ज्ञान तै न्यू समझ में आ जा है कि भाई हम इन दुखी करके आ रहे हाँ, तो वो दुख हमने होता कोन्या, हम हंस हंस के उस दुख नै तै पार हो जावां हाँ। यो ज्ञान एक समझ है, इस तै बढ़िया परिवार चलाना आ जा है। अच्छा, ओम शांति।